तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग मा। अउ आज के सुबह के नाश्ता करथन मस्त। चलो, तो नाश्ता में आज हवय बरबट्टी के साथ है रोटी, अउ ये वाला बरबट्टी एक नंबर लगथे भुंजिया में तगड़ा, तो नाश्ता करथन। तो आज हमन करत हन पूरा ये चेयर ला मैं ले जाहाँ ना नया वाला रूम में, तो एला व्हाइट करत हन, तो नीचे के कलर दूसरा है। अभीचे दरवाजा के जो चौखट हवय ना, ओला व्हाइट करके आए हन, खिड़की के जो हवय ना, तो सब ना वहाँ के कलर हवय, जो बॉर्डर ऑर्डर जो भी है ना, सब ला व्हाइट वाला कॉम्बिनेशन जमाए हूँ। बाकी जो कलर हवय, तो आप मन ला बाद में समझ आही। तो एला ले जाहाँ ना, तो ये वाला के भी ये मन ला व्हाइट कर देता हूँ, ताकि कॉम्बिनेशन में बैठ जावे। एकर कलर दूसरा है, देखा है, तो एला भी व्हाइटेच करत हूँ, उल्टा करके करे में ज्यादा बढ़िया लगता। कैसे लागत सुबह तो पेंट करके? चीची लागत। एक झन पेंट करत हे, एक झन बेचारा देखत हे, सुस्त राम। अहू मोंघरा बैठे हे, मच्छर नी चाबत गा? मेरे क्या मच्छर चाबे? नी चाबत हे। चाबती त कॉइल ल जला रहिते। नया घर जाए बर देखा तो कैसे तैयारी करत हे एकदम। सबेच ला लेगहूँ किथे भाई। सुभाष बर बेड के बदले एक ठन खटिया ले देबे सुबह। पुराना जमाना के ना सुबह। रुक जा, रुक जा, रुक जा। गाड़ी आ रहा है, रुक जा, बड़ा गाड़ी आ रहा है, बड़े गाड़ी। अभी सबसे खतरनाक देखते रहो बस। अरे गाड़ी आ ना। चल, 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 चल। कहाँ से स्टार्ट करना है? राजीव, राजीव साफ बना दे। एक, चार, चल, चल, वन। एक, दो, तीन, चार। अबे ऋतिक रोशन, कोई मिल गया। अरे बाप, चल, चल, माहूदा, चल। हाँ, चल, चल, चल। क्या हो गया? One, to, three. आए ना, देखो ना, होएगा। Magic is magic. अरे, कार आ रही है। थार। तेरा फोन रखा, तेरा फोन, तेरा फोन रखा। अब यही में डांस करबो। थोड़ा टुन्नू आगे जा, इस साइड चले। वन, टू, थ्री। ठीक है, दोनों को लेना। थोड़ा आगे। चल, चालू है। ओके। One, two, three, four. अबे लगातार नहीं। अबे इधर दिखा, कैमरामैन इधर। आराम आराम से रुक, गाड़ी आ रही है। चार नवा। अभी अभी कैमरा पकड़ रहे, बातें कर रहे मेरे कनी। रुक ना, तो करने दो। चार नवा। BTS। I love you. एक बार और, एक, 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 एक। जाओ, गाड़ी जान दे। चल, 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 सुनो। वन, टू, थ्री, चल। One, to, three, four. एक बार और। चल, वन, टू, वन, टू, थ्री। अबे, हम लोग बस, बस। वापस निकाल, किलो आ गया भाई। अब वो अपने बैग में पड़ा भाई। गलती लो बोले तो गलती ले ले। अचानक कहीं भी घूम घाम के। घूम-घाम के, घूम-घाम के चल। ब्राइटनेस बढ़ा, ब्राइटनेस। क्या हो गई? हाँ जी। अपन एक दूसरे में देख के ओकर बाद पलटबो। एक दूसरे में देख। वन, टू, थ्री। बस। ये तो बहुत एक बार आओ, एक बार आओ। एक बार ना हमन ला घूम के करना है। वंस मोर, वंस मोर। गोल गोल घूम के। चल, चल, गोल गोल घूम के। अपने आप रेडी। ये लंडका बाल मेरे सामने भर रहा बेसी, मैं बस्ती का हस्ती ब्रो, आगे ले भाई लोगों का कल्टी लो। अरे, राइट, राइट, राइट। वन, टू, थ्री, रुक जा। चलो, वन, टू, थ्री। पिक्चर बना। दादा, रुक जा, बाबा, दादा। अब तक। ए, एक गाना डाल। एक तो ठीक है वाला। सुन, सुन, अब रुक जा। अब एक एक करके ले तो बता। अन्नू ऐसे खड़े नहीं जाने। अन्नू है ना? अबे, भरा ना बोला। ऐसे मोबाइल रख। ऐसे सोचा था, पट से टकरा जाबो जाने। गिरबे भी नहीं। ऐसे टकरा जाबो, फिर थोड़ा गुस्सा कर दे ऐसे, ऐसे कर। ऐसे कर, गुस्सा कर, हाँ। ऐसे कर, हाँ। हो गया। ऐसे कर। नहीं, रुकबे ना। ऐसे करके बस रुक जा। तुम ऐसे कर। पकड़बे तो रुक जा ना। हाँ। पकड़ो भाई। चालू करूँ? वन, थ्री, फोर। चलो, हो गए। हाँ, हो गया। One, two, three. Body भी खाटी दिखा थोड़ा। हाँ। ठीक ना? बस रुक, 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 वैसे रुक, सेम रुक ना। अब दूसरा हाथ ला। एक बार और कर दे फिर से, हाँ। वन, टू, थ्री कर। रुक जा, रुक जा। Same, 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 same. अरे, बाहर निकल रे। शहर में। सुन ना। अब एक हाथ तक छोड़ा। शहर में बकरी। एक हाथ, एक हाथ। जा। अरे हाँ, मुक्का मत मार, ऐसे मार। जा। हाँ, कसम इफेक्ट भी जा, मजा आ जी। अब रुक, रुक, रुक। वापस आ, वापस आ। ए साइड से ले, ए साइड। ए साइड से। ये मारबे ना, वो हाथ को, ये हाथ को पकड़, हाँ, इसे। ये हाथ को छोड़ा, चल। बगल से ले बे, चल। ऊपर। अबे हट जा, गाड़ी आ रहा है ऊपर से। ये बिरयानी खाए पड़ी कर रहा हूँ। ब्राइटनेस बढ़ा। चाचा यार, 3 लाख बोले। तो हो गे, बाल वाल कटा लेंव मैं ह, एकदम सिंपल, छोटे से, मतलब ऐसी नॉर्मल एकदम, देखो साइड वाला। अब चलथन वापस घर। तो आज है नाश्ता में रोटी और रोटी के साथ ये हरे सेमी और मटर, सेमी और मटर, लेकिन दोनों के बीज एक ही टाइप के दिखथे, तो ये मिक्स हो गए, सूखा सूखा मस्त भुंजिया में मजा आ जाथे खाथन। बाजार से लाए सब का का। वो लाडू, अच्छा, तिली लड्डू है, वो बड़ी चीज दिखत माव। ये काला तिली है। ते बाजार जाथस, सब्जी ले बर जाथस, का मुर्रा उर्रा धर के लाने की दिक्कत है? सब ला। या, सब बाजार जाथे त ऐसी कुछ कुछ खाऊ लेके आथे ना जी, तुम तो कुछ लेके नहीं आ। ओ, पहली लावन, अब नहीं लावन ना, मजा नहीं हम अपन ले आथन जी। तुमन खाते रही तो। मोला एक ठन तिली लड्डू दे सबसे पहली, वो सब ला भाड़ में जा, तिली लड्डू दे। नहीं लाऊं के दे। हाँ तो का का लड्डू लाए बिक्कट अकन, वाह, मोर पापा तुरंत खाना चालू कर दिस। वाह, दोनों जन एक एक ठन खात हन। कोनो पाही हमन ला? कोनो नहीं पाए। खाए पिए में ना का? ये तिली लड्डू खा सुबह से देख मस्त। तीनों के एक एक ठन भर दे देने, एक ठन एमा खा, एक ठन है। ज्यादा नहीं खाओ, एक एक ठन। तह रात कन डोहार बे। अच्छा आइडिया दे देस ते, हमन नहीं खात। नीचे में लेके रखूँ मैं। चल। हमन जोरदार लगथे यार। एक ठन, एक ठन के तीन चार ठन खा देंव मैं। अउ ये वाला ज्यादा अच्छा लगे, नहीं, काला वाला ज्यादा अच्छा लगे थे काले। बाल कैसे लगत देखत एकदम सिंपल। तो अभी लाए हे बिल्ली मन बर काड़ी, ये देख सकत हव। मस्त, बाकी सब ला मैं निकाल निकाल के खात हूँ, मतलब एक दो ठो ल खा देता हूँ बेचारा के, कोई टेंशन नहीं है, एक आध पीस चखे में का है। मस्त मजा आ गया। तो अभी रात के खाना खाथन और रात के खाना में का बने, नॉर्मल दाल वाल हरे, दिखात हूँ का बने, मैं खुद नहीं पता, लेकिन मिर्ची में मैं नींबू छिड़कात हूँ, नींबू छिड़क के ना खाए में बहुत मजा आ जाथे। ये देखो, ये कौन सा वाला मिर्ची है माँ? ये नींबू छिड़कथन मस्त, आइट। तले वाला। तले वाला ये कड़कड़ कड़कड़ करथे ना, ये नींबू रहिथे ना, तो मिर्ची एकर जो तीखापन है वो कम लगथे, और नींबू में मजा आ जाथे। अच्छा, प्याज भाजी दाल। और दाल दे, प्याज भाजी में तो मजा आ जाथे खाए में मोला। तो खाथन, चलो।